जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है आज के एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, अभी शाम को 4:30 बजने वाला है और अभी व्लॉगिंग की शुरुआत करत हों संगवारी हो। तो आज हरे हमर गांव में करू भात, मतलब आज रविवार के दिन हमर गांव में करू भात खाही संगवारी हो। बहुत से गांव मन में शनिवार के भी खा डले रहिस हेबे, तो हमर गांव में आज खाही संगवारी हो। तो आप सबो झन ला करू भात के गाड़ा गाड़ा बधाई। सबो मतलब जो बहुत सारा हमर आसपास में गांव है, तिहाँ आज ही खाही संगवारी हो। हमर गांव में भी आज खाही और कल हमन उपवास रहबो। तो अभी व्लॉगिंग की शुरुआत करत हों और आज हमर गांव मार्केट हरे, मतलब तिहरहा बाजार भी हरे और सब जो भी तीजा आना रहिस हे, ते मन बहुत मन आ गए, कुछ कुछ मन बस बचे होही संगवारी हो। तो आज और संगवारी हो, जे मन चैनल में नया हो, ते मन चैनल ला लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और शेयर कर दो और बेल आइकॉन के बटन भी दबा दो संगवारी हो, ताकि वीडियो की नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुंच जाए और हर वीडियो के मजा ले सको। संगवारी हो, मैं तीजा नी गे हों और मैं यहाँ अभी घर में हूँ, तो आज हमन यहीं करू भात खाबो। और कैसे मनाथन हमन तीजा यहाँ हमर घर में, मतलब यहाँ मोहंदी में, तो आप मन ला जरूर दिखाहूँ संगवारी हो। तो चलो बिना स्किप किए बने रहो, आगे का का होने वाले है वीडियो में, ये मजा ले और आगे का का होने वाले है, तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। संगवारी हो, आज हरे हमर गांव के मार्केट, तो बाजार करइया कोई नहीं, मार्केट करइया, तो हमन जात हन संगवारी हो। एदे बाबू भी तैयार हो गए हे। जय जोहार बोल दे बाबू। जय जोहार छत्तीसगढ़। संगवारी हो, बाबू जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलत हे। तो हमन ह आज मार्केट करबो संगवारी हो, माँ नी हे तो सब्जी वगैरह खरीदना पड़ही, काबर कि आज करू करेला है ना बाबू? आज का हरे बता दे बाबू। करू करेला। करू भात ना? हाँ। हाँ, तो एकदम इंतजार है, मोर से ज्यादा बाबू ल इंतजार है संगवारी हो कि बोलत हे कब से करू भात आही मम्मा, करू भात, करू भात कब खाबो अइसे करके। तो फिर आज खाबो अइसे करके बताओं ना, तो मालूम है तो आप मन ला भी बता। तो चलो संगवारी हो बने रहो और बाजार में जाके मिलथन आप मन से। संगवारी हो, तो हमन आ गे हन मार्केट में और मार्केट में थोड़ा सब्जी खरीदना रहिस, ज़्यादा नहीं आज, तो थोड़ा सब्जी खरीदे हन। और देख सकत हो आज सब नया नया दिखत मार्केट में, सब बेटी माई मन सब तीजा हे तो सब आए हुए हेबे। और थोड़ा शाम हो गई संगवारी हो, तो अभी भीड़ थोड़ा कम हो गई है, कपड़ा दुकान में बस ज़्यादा भीड़ दिखत हेबे। तो देख सकत हो हमर गांव के बाजार। संगवारी हो, तो मजबूरी में मोला आना पड़थे बाजार, आल नहीं भाई, लेकिन माँ नहीं हेबे तो फिर कंडीशन ही वैसी पैदा हो कि बाजार आना पड़ गई संगवारी हो। हमन आ गए हन मार्केट से और मार्केट से आके सब्जी वब्जी निकाल रहे हैं संगवारी हो। ये भाजी वाजी में रखा है अभी और अभी करू करेला की तैयारी चलत हे, आज करू भात खाना है तो ये दे बनाने वाला हूँ करेला, करेला बनाहूँ। खत्म हो गया वो। अउ भजिया समोसा भी खा रहिस बाबू हा, अउ हमन भी खा रहे हैं। अउ अभी धान तो कल तो उपवास, ओकर बाद परन दिन फरहर कर, दिन भर उपवास रही, ओकर बाद परसों फरहर करबो। अब बहुत से गांव में आज है उपवास और कल फरहर करही, लेकिन कल तीज और चतुर्थ दोनों एक थे, तो फिर हमन हा कल रबो उपवास आज खा के। तो चलो संगवारी हो, करेला ल कटिंग वटिंग करहूँ, ओकर बाद फिर खाना वाना जल्दी से बनाहूँ, काबर कि मतलब हमर एक घरेच में नहीं खाए बोलथे, एकाध घर जाना पड़थे कथे खाए बर, करू करेला चीखे बर। तो बुआ मन ला बुलाबो साइड हाबे चाचा घर साइड, तो फिर चलो आप मन से मैं हा थोड़ा सा काम करथों, ओकर बाद मिलथों। तो संगवारी हो, ये करेला सब्जी अभी बनत हे, लगभग बनने वाला है, लास्ट स्टेज में चलत हे। एमे धनिया पत्ती वगैरह डालहूँ, ओकर बाद फिर बन गे। दाल अंदर में बनत हे, ओकर बाद फिर चढ़ाहूँ चावल। तो ये दे, ऐसे खड़ी वाला बनत हे ना, ज़्यादा टमाटर और प्याज डाल के अच्छा लगथे एकर टेस्ट ह। ये दे, तो करू भात खाए के तैयारी चलत हे ना बाबू। लोग आएंगे। हाँ, सब लोग आएंगे खाने अइसे करके बतात बाबू बगल में है तो। संगवारी हो, मैं हा अभी चाचा घर साइड से खाना खा के आ गए हूँ, करू भात वाला नहीं करे बर। हमन घर में खाबो, हमन भी खा के चले गए। अब तो वीडियो नहीं बना पाऊँ संगवारी हो, बाबू पकड़े रहिस हे, ओकर पापा पकड़े रहिस मोबाइल ला, और मैं हा थोड़ा बिजी हो गई हूँ तो नहीं खा पकड़े रहे मोबाइल ला। और अभी मैं हा ये दे खाना निकालत हूँ, चलो दिखा। ये दे तो मैं निकाल रही हूँ खाना, दाल चावल और थोड़ा से सब्जी पानी, और इतना ही खाऊँ संगवारी, काबर कि मैं आ गई हूँ खाना खा के चाचा घर साइड से। तो घर में भी खाना पड़थे, वही कारण से खात हूँ, खाए की इच्छा नहीं होत लेकिन। और अभी 10 बजने वाला है, आज के दिन वैसे समय हो जाथे। संगवारी, खाना पीना हो गे और बर्तन वर्तन अभी खाली करत हूँ मैं। काबर कि मतलब बर्तन मांजना है। और मोर पति देव हा मोर बर तीज सेती ए साल एकदम स्पेशल गिफ्ट ले हंव कहाथे, पता नहीं कब दिखाही ते। और ना भयंकर खुश है, अभी काम के वजह से वो वीडियो में आ नहीं पाए और समय हो जाथे ओला, घर में रहाय भी नहीं अभी। तो फिर मैं हा अब मैं ही बनात हूँ संगवारी हो, वीडियो नहीं आ पाए। तो एकदम खुश है, तो हाथी बैठे हुआ, हाथी हाथ दे कुर्सी मोबाइल बस दिखत हेवे। तो बोला कि एकदम तीजा नइ गे हस तेकर सेती ए साल एकदम स्पेशल वाला सरप्राइज रखे हंव तोर लिए, बहुत बड़ा गिफ्ट दूहूं कथे। पता नहीं गिफ्ट का हरे कि ऐसे बोलत हे। तो चलो संगवारी, बर्तन वर्तन मांजथों एदे, कुकर उकर सब चीज़ ला मांज मांज के रख देथों, ताकि सुबह ज़्यादा काम मत रहे। रात में ही बर्तन वर्तन साफ कर डरथों संगवारी हो, ओकर बाद फिर सुबह उठबे ना तो फिर जस्ट खाना बनाए बर चालू करथों और घर के काम भी हो जाथे। तो चलो आप मन से बर्तन वर्तन साफ करके मिलथों। संगवारी हो, तो अभी सुबह के 6 बजने वाले हे और अभी व्लॉगिंग की शुरुआत करत हूँ संगवारी हो। मतलब कल व्लॉग कंटिन्यू नहीं कर पा रहे हूँ, तो फिर अभी सोचे हूँ कि चलो वीडियो बना लिया जाए ऐसा करके। और मैं 5 बजे उठ गे हूँ, ओती मोर रोटी बनात हेवे और रोटी के साथ साथ मैं झाड़ू कर रहे हूँ, पोछा करूँ संगवारी हो अभी। तो अब बोले हूँ कि सोचे हूँ कि चलो अभी व्लॉग कर लेते हैं ऐसे करके। तो संगवारी हो, मैं हा ए साल तीजा अपन ससुराल में ही मनात हूँ, मायके नहीं गे हूँ। आप मन के कमेंट आत रहिस ना कि दीदी काबर तीजा नहीं गे हस और का कारण हेबे या फिर कुछ गुड न्यूज़ है का ऐसे करके। तो संगवारी हो, बता देना चाहत हूँ आप मन ला, मैं तीजा ए कारण से नहीं गे हूँ, कोई गुड न्यूज़ वाला बात नहीं है, कोई खुशखबरी वाला बात नहीं है। यही मान के हम खुशखबरी, मतलब यही तीजा मना के खुशखबरी, खुशी मनाबो। तो अपन का है, मोर बता रहे ना आप मन ला कि मोर जो दादी सास हेबे, ओकर तबीयत खराब हे ऐसे करके। तो ओकर तबीयत ह खराब हेबे ना, तो पहली चाचा घर साइड रहिस, तो हमर साइड आहे अभी। तो दादी सास जो है मोर, वो कुछ कर नहीं पाए, बीच में ज़्यादा तबीयत खराब हो गई रहिस, तो फिर ओला खाना वगैरह बना के देना पड़थे और कपड़ा उपड़ा धोना पड़थे, नहलाना वहलाना पड़थे समय देख के। तो वही कारण से मैं नहीं गे हूँ संगवारी हो, एक झन रहना जरूरी है लेडीज। दो जनों झन चले जात रहे, माँ भी चले जात रहिस, मैं भी चले जात रही हूँ, मतलब अउ पहली तीजा में। लेकिन अब कंडीशन ही वैसी है, वैसे भी कि एक झन ला रुकना पड़िस हे, तो मैं बोले हूँ माँ ते जा, मैं रुक जाती हूँ ऐसे करके, और मैं रुके हूँ। तो ए साल यही तीजा मनात हूँ मैं संगवारी हो, और आना जाना तो कभी भी लगे हेबे, अभी नहीं तो फिर मैं तीजा मनाहूँ ओकर बाद में जा सकत हूँ। तो बोले हूँ कि माँ ल ते जा ऐसे करके, काबर कि वो खेत वेत जाथे तो समय भी नहीं मिल पाए, और मैं ह कभी भी चल दूँ ऐसे करके भेजे हूँ, तो फिर वो गिस हेबे और मैं रुके हूँ संगवारी। तो यहाँ ए साल मोर पहली तीजा हरे, 4 साल हो गए, लेकिन एको बार तीजा में यहाँ नहीं रहे हूँ, तो अच्छा तो लगत नहीं है संगवारी हो। अब का है, मैं तीजा तो मायके में ही मनाबे, सब संग मिलबे त अलग होथे, और यहाँ का है अब कंडीशन ही वैसे रहिस कि रुकना पड़िस हेबे। और कोई बात नहीं संगवारी हो, हम यही तीजा मना लेबो और यहाँ भी अच्छा लगही, जहाँ मतलब मन से श्रद्धा से उपवास रहे वहाँ अच्छा लगथे ना। तो मन करथे कि हमरो मिलतेन सब सहेली मन से ऐसे करके सब कोई से, लेकिन वो मतलब कंडीशन देख देख के रुके लगथे। तो वही बात रहिस संगवारी हो, और कुछ नहीं रहिस हेबे और कोई गुड न्यूज़ वाला बात नहीं है। तो चलो संगवारी, आज के वीडियो बस यहीं तक के रखथन। आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। फिर से मिलथन एक नेक्स्ट वीडियो में नया वीडियो के साथ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।